के मारण लाग रही है? रसोई कौन साफ करके आवैगा? नौकर लगा रखे दो चार। तो मैं नौकर लाग रही हूँ? तो फिर रोटी पो के आई तो साफ भी तो कर सकै थी। या मैं नौकरानी हूँ, सारा घर का काम मैं करूँ? तो के आग लागी, रोटी खा के सोगी मैं, चिल्लाणा जरूरी है? अच्छा। और रसोई भी साफ ना होती के तेरे पे? फिर मैं तेरी नौकरानी लाग रही हूँ? जब तू उस रसोई नै खराब करके आओगी, मैं साफ करके आऊंगी। सो मैं भी जाणू, पंख्यां नीचे जी है मेरा भी। अच्छा, तू नौकरानी ना लाग रही तो मतलब फिर मैं नौकरानी इस घर की, जब मैं सांझ तै लेकर सवेरे लग लागी रहूं। फिर मन्नै के सोफे पर बिठा रखी है, इसी बात करण लाग रही तू। तू तो बैठी ए रह सारा दिन सोफे पे, एक बस सवेरे डांगरां का करके आओगी, सारा दिन छुट्टी। तू जा ना, तू करके आ ना घेर का काम है, जब तेरै बेरा लागैगा ना, टकणां में पसीना होगा, अपणा आप अक्ल बुद्धि है ना, सब ठीक आ जाएगी तेरी। मेरे तो जो काम बस की है ना, वो तो मैं करूँ ही हूँ, समझ गई? यो भी ना करूंगी तो फिर के कर लेगी? फिर बैठ जी हाथ पै हाथ धर के। अच्छा, खाण नै न्यूए ना आवै, आई बात समझ में? न्यूए ना आवै। काम भी करणा पड़ेगा। न्यूए तो थमनै मिल रह्या लोग लुगाइयां नै, ज्यांतै बात आ रही है थमनै। कौन सा तेरा लोग के कमा के खुआवै है? मेरे लागे ठाली बैठ्या, इसी बात करण लाग रही तू। ठाली बैठ्या है, सारे करे करम तो उस माँ के हैं, शर्म तो आती कोनी। कै साल होगे ब्याह नै, नू नी न्यारे फूक दे। पर आज तो तेरै या ही लाग रही ना, फिर ये तू ये चोचले भी क्यों करण लाई, न्यूए कह दे मन्नै न्यारी कर दे। ए भाई, क्यों तमाशा दिखाओ लोगां नै? माँ नै के कर दिया थारा? बहुत जल्दी आँख खुल गई, 1 घंटा हो गया तेरी लाडली बहू नै मेरे सर पे चढ़ी नै। तो मन्नै और किमे काम कोन्या के, मैं नू ध्यान रखूं, तम कद सी लड़ो, कद मैं थारे बीच में आके बोलूं? ओहो, तन्नै और कौन सा काम हो गया? सारा दिन बैठी है रे हाथ पै एक तो नू देख ले, बोलण किस तै लाग रही है तन्नै, तन्नै ना मैं किमे और कह दूंगी इब। सासू हूँ तेरी। बेरा मन्नै के है, मेरी ना सासू लागती, तू तो बस इसकी लागै, तन्नै तो या या दिखै है। अच्छा। मन्नै देख के ना जळ्या करे, आई बात समझ में? इतना दिमाग चलावै ना तू, मेरे कानी ध्यान रखण का, इतना ना काम हाथ चला लिया करे, एक दो घर के काम हो जा। इब रोळा के सै वो बताओगी? वो रसोई का हाल देख के एक बार फिर पूछ लिए। नू बता, मैं के काम कोनी करती? तन्नै रोटी कौन बणा के देवै है? नू बता दे पहले। घेर का या भी तो करके आवै सै। तो फिर मेरे पे क्यों आंगली उठावै कि मैं काम ना करती? रसोई में रोटी बणाई, कम से कम उड़ै तै उठा के सफाई कर देंदी, के हुआ था? तो आज पहली बार तो इसा होया होगा, मन्नै नींद आ गई, रोटी खा के मैं सो गई, तो इसके हाथ टूटे थे के रसोई साफ करण में? नू देख, तेरे तै बड्डी सै, अर घेर का सारा करके आवै, घेर का करणा सौखी बात कोनी, डांगर ढोरी का एक दिन तू करके देख, तन्नै बेरा या तो सीधी नू कहवै घेर का काम करके आ जा, इसनै तो नू ही लागै है तड़के भेज दिए इसनै, घेर का काम मैं ना करके आऊं। बड्डी आले लक्षण कोनी इसमें। तो तेरे में कौन से लक्षण है? तन्नै तो नू भी तमीज कोना, बड्डी कै गैल क्यूकर बोल्या करै, इस तरह बोला जणू मैं इसकी सौक लागूं। मैं तो छक ली तन्नै बड्डी आली इज्जत दे दे के, पर तेरै शर्म तो सै कोनी। कौन सी शर्म तेरै है? तेरे झंडे लहरावां शर्म के तो। मेरे कुछ नहीं ना, चुप कर ले, ना तो मैं कती भूल जाऊंगी के मेरी जेठानी लागै है। तो तू भूल रही सै, तन्नै तो ये जो पैरण आला सै ना सिर पर धर लिया कती। शर्म मार बेच खाई, मन्नै तो नू लागै सै। अच्छा। बताओ, 6 महीने तै तो तम ठीक ठाक रहवै थी, इब थारै कौन सा भूत बड़ गया दोनों कै? फिर भूत तो बड़ेगा, सारा पड़ोस देखे और सारे पड़ोसी कहे, अक बड्डी तो बैठी रहे साबत दिन और छोटी लागी रहे नौकरानी। पड़ोसियां की सुणो तम। माँ, इब इस तै नू पूछ, कोई सा पड़ोसी कहवै है, बाहर मतलब धक्के खांदी हांडै, तू पड़ोसियां की सुणती हांडै, घर में ना दिखता तन्नै। ले, इब ये और लाछन लाण लागी मेरे पे। ठीक है, तो तन्नै कौन से नै कही, म्हारे मुंह पे ल्याके बिठा क्यों? तो कोई ना कहता कि छोटी बहू काम करै है। मन्नै के कोई गद्दी दे राखी, मैं भी तो घर के काम करूं, मेरे ना काम दिखते थमनै? ना, पड़ोसी तान दे रहे हैं, पड़ोसियां नै जो दिखेगा ना वे कहेंगे। अर माँ, के तू हमनै न्यारे कर दे, मेरे बस की कोनी भी इसकी गेल साझा। बात तो या है, न्यारा आली बात ना। न्यारे किससे होगे भाई? नू बताइए, दो तो थम सो दोनों जणे, ये बीच में मैं सूं, मेरे तै न्यारे होगे तम। क्यों? दो भाई हैं, भाई न्यारे ना होवेंगे? अब तू सारी जिंदगी हमनै साझे में रखेगी। बेटी, या बंद मुट्ठी है ना, लाख रुपया के हो सै, जब नू खिल जाए है ना, तो राख की रह जाए है। रहण दे, यो ज्ञान है ना, मेरे तै मत दे, इस तै समझा। वो क्या करै ना, इसा सोना के काम का जो कान्ना नै काटै, तो इसी है ना भुगतण तै तो अच्छा न्यारे कर दे ना तो ठीक सै। ओ, बेटी, भुगत भी तो समझदार सै, बड्डी है, इसकी तो मति मारी गई है कि बात तम क्यों अच्छा, इसके मैं थप्पड़ खाई जाऊं, जुत्ती खाई जाऊं, मन्नै माँ थारी गेल कोई माथा नहीं मारना, ठीक है? सांझ नै थारा छोरा आ जाएगा, मैं उससे तै बात करूंगी, मन्नै इब थारी गेला माथा मारना है कोनी। ठीक सै, तू उससे गेली बात कर लिए, जिब घर का लोग खोटा हो ना, लुहार नै दोष कोनी दिया करै। उससे का तो करया धरया है, जब वो ही ना बोलता, जब या इतनी बोलण लाग रही, वो समझा नहीं सकता, कितनी स्यामी बोलण लाग रही है माँ कै भी। रहण दे माँ। क्यों हो गया? मैं तन्नै के कहूँ, तू समझदार तो सबकी मैं सुणूं के? भीतर जाकर समझा ले ना, मेरे कमरे के बाहर छड़ दम ना तारो। हाँ, सो जा महारानी, तू तो ताला बंद कर ले। अपणे आप नै के समझै बता दोनों? बात आपस की होगी, बीच में घसीट मन्नै लेगी, तू इसनै कोनी कहंदी, तू इसनै कोनी कहंदी। बता, दोनों नै समझाऊं, कौन सी समझण नै तैयार होवै जिब्बे नै। एक नू कह दे मैं बड्डी हूँ, मैं पिसदी रहूं के। माँ, क्यों इतना दिमाग पर प्रेशर गेर रहा है तू? क्यों 24 घंटे नू लागी रहा है? के बात होगी? मन्नै तो नू लागै सै, ये प्रेशर प्रेशर के चक्कर में ना कदे अटैक आके मरूंगी और। एक दिन छुट्टी का हो है, हैं, और उसे दिन या कलेश माची रहे घर में। तन्नै बेरा सै ना, मैं किसे ने किमे ना कहती। दोनों ने महाभारत छेड़ राख्या घर में, महाभारत। इन्हें समझा कोनी सकदी के माँ तू दोनों ने, नू बता। समझाण में कमी छोड़ूं सूं? जे किमे कह दूं ना, जे तेरली ने कहूं तो वा नू कह दे, माँ, तू मन्ने मन्ने कह सै, मैं बड्डी हूँ, सारी बात मैं ही सुणूं के? छोटणी ने कहूं तो सारा काम मैं करूं सूं, बता के कहूं? तन्ने लाड लडा ली माँ शुरू में तो, ठीक है। यार, इब तो फिर तन्ने, तेरे कम, किमे कहा ना जांदा इनते। एक बात सुन बेटा मेरी, सुनीता है ना, सही सै वो अपनी जगह, उसके आ रहे सै पर तो नू कहे बता न्यारा कर दे, किसने न्यारे करूं, किसते न्यारे करूं? कित्ते पर ना रे माँ, वा भी ठीक सै। थोड़ी समझा बुझा के रख्या कर तू दोनों ने, घर में कोई काम तो सही नहीं। रे बेटा, किसी बात करण लाग रहा सै तू? मैं पागल हूँ के जो ये बात कहण लाग रही हूँ? इतने से आज तक सुनीता ने कदे मेरे ते ऊंची आवाज में बात कोनी करी उसने। अर वा, तू तो डाके ते बात करा है, जाणी के मैं उसकी सासू ना, वा मेरी सासू लागे है। ठीक सै माँ, थारी तो इन्नू आराम कहनी चली जागी। अर मैं तो दिखा कल कसूती आंधी आई थी, अर जाके खेत संभाल आऊं। खेत तो संभालिए, बात सुन मेरी एक बार। तू है ना, देख सुनीता समझदार है, वा मानेगी। तू उससे बात कर, उससे समझा कि जे किमे कह दे ना तो भोंकण दे इसने, भोंक के रह जाएगी आपे। उसने तो तू समझा देगी, वा मान लेगी माँ। और जब ना मानना जिस दिन, उस दिन मैं तन्ने बता दिए, बेटा आज कोनी मानी तेरी बात, मेरी बात, उस दिन मैं आप समझा दूंगा उसने। बेटा, वा भी अपनी जगह सही है, कितनी क माने है, छोटी है वा, फिर भी उसने नू कोनी देखदी भी मेरे जेठानी है, मैं के कहण लाग रही हूँ, के नहीं। जे वा घर का करे है तो वा घर का सारा करके आवे है बडणी। तो ये बता मैं कौन सा कुआं में पड़ूं? उसते तो मैं कह नहीं सकता भाई, उसते तो राहुल ए कहेगा, हैं? के राहुल कहेगा? सारी कमी तो राहुल की है। इब जैसे तने मिनट में कह दी कि तेरे ते ना समझो तो फिर बता दी, मैं समझा लूंगी। राहुल आगे जिक्रा करूंगी तो उसकी मेर लेगा, चार बात मेरे तो और सुनावेगा। मैं तो ना इनके दोनों के चक्कर में इसी फंस रही हूँ ना, समझ ते बाहर हो रही मेरे। ठीक सै, समझा लिए माँ तू उसते, मन्ने तो उनका खैर बेरा कोनी। सुनीता किमे कहंदी हो तो मेरे ते बता दिए, ना मानती हो तो बता बेटा, के कहेगी वा? और ना तो ना एक एक ना खोला ल्याके बांध दे, और आप करेंगे ना काम उसका, हैं, जब बेरा पाट जाएगा। ये भैया एक सै दूध धारने इसका सुनीता करे आवे है, दो तीन बांध देंगे ना इनके दो दो, फिर आप अकल ठिकाना लाग जाएगी। बेटा, दो कोनी चाहे चार बांध दूं, वो पीसना थोड़ा सुनीता ने है, आई समझ में? वा के कर लेगी, उसके बस की बात कोन्या। घरे जो रोटी बना के रसोई में बे चकला बेलना भी नू छोड़ के आ जा, इसे पे तो रोला था आज। या एक भी नहीं पड़ेगी माँ इन धोरे, वो तो श्री के नाम गेर जा है गद्दा घर ने, हैं, और काम चल रहा है। भाई बेटा, मैं तो कोनी समझ में आवे ने, तेरली ने तू समझा ले, उसने और कहूंगी भाई तू तेरली ने समझा ले। जे कौन सी मानेगी तो ठीक सै, नहीं तो न्यारा वाला तो समाधान दिखा ही है, न्यारे न्यारे पाटूंगी ना, हो जाएगा काम अपने आप। ठीक सै, इब यो या बनाई ये कोठी के लागले पटके, हैं, और इब इसमें दीवार काट के हांडांगे, लोग हंसाई होगी। ठीक बेटा, इसमें मेरा के कसूर है, मैं तो कहंदी कोन्या, मैं तो नू ही चाहूं सूं कि सारे मिलजुल के रह ल्यो। ठीक सै, चार बंदे। ठीक सै, जाया। बता, इसने तो अपना पल्ला झाड़ लिया, तू समझा दे माँ, नहीं माने तो मेरे ते बता दिए। इब करूं तो करूं के, समझ ते बाहर हो रही सै। थोड़ी देर बाला कानी जा आऊं, उसते बतला आऊंगी ना, तो दिमाग ठीक हो जाएगा। नहीं तो इनकी तो घर कां कां नू ही रहनी है। सारे घर के काम जाणा मेरे सिर में रहे हैं। या तो कुछ करती है कोना जाणा, इतना कह दिया। अरे के लाग रही तू, बड़े बड़े बार बार माँ लाग रही है, राड़ तू लाग रही है। मैं के लाग रही हूँ? फिर? मैं तो किमे कहंदी कोना, कहूंगी ना जब तो बेरा लाग जाएगा तुमने। के कहोगी? बिन कही तो हमने सारा गांव ते सुना दी बात है। मतलब मैं कोई काम करण की मशीन हूँ के? या काम करण की बाई ल्या राखी है, बहू ल्याए हो? अरे काम तो फिर वा भी करे है जब। कौन करे है? एकली करे है। नू ना का एक काम तू करे है, उसकी मेर बड़ी आ जात ना। अरे मेर कोनी आंदी, फिर भी बालक सै। हाँ, बालक तो पालना लिया हो, फिर झुला लो सारे घर के लाग के उसने, बालक है तो। इतना तो काम भी कोनी अपना घर में। मैं तो 40 साल की हूँ, मेरे तो कोई नौकर ना कहता कि बालक है, वा बड़ी दिक्कत है हमने। नू ना करना बालक हमने। ठीक सै, ना करती तो करके कह दी तूने, के दिक्कत होगी, बड्डी हूँ भी तू। बड्डी हूँ, वा तो ना मानती कि बड्डी हूँ। इस तरह स्यामी बोलगी, घसड़ देसी, मन्ने तो नुई कही थी, रसोई साफ ना करी बेबे। ते माँ ने कोनी सुनाई फिर उसने? माँ ने ना सुनाई। माँ भी दोगली है, उसका आगे तो कह दे है और पाछे मन्ने मेरे ते सुनाओगी, मैं कह रही हूँ सबने। मेरे ते भी सुनावणा ही थी माँ। सही है, तो सुन लिया कर, तू भी नहीं लछना जोगा है। तो और के करूँ फिर? ठीक है, और वो तो मेरे ते कही जा बोले, सुनीता कहे मैं है, नू तेरी बड़ाई लाग रही थी करण माँ, हैं, बाकी पिलसन का टाइम पे पिलसन पकड़ा दे हूँ ते। माँ। और के, तने बेरा कोनी। और ऊं देख ले, वा भी न्यू कहवै थी, जब पे तो इनकी दोनों सासू बहुआं की रली मिली है, फिर तो न्यू कहवै थी, आ गई तेरी लाडली बहू। मैं कित लाडली बहू? तो वा है, पिलसण तो उसका दिखावा है फिर। हाँ तो फिर, या तो कहूँ मैं, पिलसण आने का टाइम हो ना, उस टाइम थोड़ी क्या अम्मा के लवा लाग लिया कर। मेरा बस की कोना किसी के पैर पकड़ने, ठीक, उसने के दिखता कोना। वा दो बात क्यों करने लाग रही है, जब दोनों हम आधे आधे बांट दे। दो बात तो करने लाग रही है। अरे यार, न्यू मान तू पिलसण में दो बात करने लाग रही है, तड़कन जमीन में दो बात कर ली, फिर कित बड़ांगे? हाँ, कर देगी, न्यू ही है, 14 की साल है, कर देगी। ठीक है, मन्ने तो अच्छा लागता कोनी नू। हैं, और तीसरे दिन वा मुस्कान आवै है, वा भर लीजिए अपना झोला। तो इबकी बार आओगे ना, तो मैं भर के दूंगी झोला, ठीक है? फिर नू ना कहे कि मेरी भाण तै क्यों कही है। मैं तन्नै एक आधी बार होया करै, बार त्योहार नै होया करै, बार त्योहार नै जाण लाग रहे उसका। एक आधी बार महीना दो महीना में होया करै, तीसरे दिन का ठेका कोनी ठा राख्या। कल नै म्हारे भी बालक होणे हैं, ताके इन्ने पर लुटाए जावां सारी कमाई। मन्नै बतेरे दिन हो गए देखते नै, ठीक है, कद ये क्या कोठी बनाई थी, उस दिन देखण लग गया था। नू सोचां थे, दोनों भाई कट्ठे रही जावांगे, कट्ठे रही जावांगे, हाँ, लेकिन इनके लक्षण है ना, कट्ठे रहने के कोनी। इसके बीच में वो है बात। महारानी नू किलकी मारती, न्यारे कर दे, हम तो लोग लुगाई न्यारे रह लेंगे, या आग लाग रही है। क्योंकि और बड़ा घर में काम करती ना आवे जोर, गैल नै काम ना कर राख्या अगली ने, गैल नै देख्या उसा आड़ै देखै है, आड़ै करेगी। तो तन्नै गलती करी भागवान, मान जांदी तू। न्यारा कर, भाई, ठिकरा उनने का नाम फूट जांदा, भाई, इनने कही थी जब न्यारे होए हैं। कह दी थी, मैं तो मानते कर दे बेशक न्यारे। ठीक है। बता, अगली राजी है तो कर दे। फिर माँ नै बेरा पाट जांदा, कित ओड़ नै टूक मिलेंगे तन्नै, कित ओड़ नै ना। धक्के मिलेंगे, इन्नै तो बेरा लाग जाएगा, माँ नै बेरा है कि हमने करना है, बुराई भी हमने मिलनी है, करना भी हमने है। पर बता दी, उसकी मेर ले ली ना, तो ठीक नहीं रहेगा। आई बात समझ में? रोटी उस धोरै कोना खाणी, मेरे धोरै खाणी है। अरे पागल, जिस तरह मान लिया कर। अरे पागल है के, मैं उनकी मेर लूंगा? मन्नै दिखता कोनी के, कौन करे, कौन ना करे, ठीक है? दिखता ही तो कोनी, हाँ, दिखने लग जा तो बातें सारी है, एक आधा तो इसा हो घर में मेरी मेर ले ले। नू बता, फिर उनका सिर क्यूकर फोड़ दूं मैं? मैं तो कितने लगा। अब मुस्कान आ रही थी, वा कित गई रे? मन्नै के बेरा। वा भी हांड देगी, वा भी चाची ताइयां का काम तो सह कोना जाणा। जब ऐसा काम पड़े रहो, अकले भाई काम में दुखी हो रही, ला काम करवा दूं। उसने भी काम है, उसने जांदे बाथड़ भर के दे देंगे राजी। भाई, ठीक है। आए, बाहर हांडी जाइए हैं, ये आदत गई कोनी तेरी। पहले भी नुए, कदे चाचा का, कदे क्या ताऊ होर का, कदे किते, कदे किते। अरे इब भी ब्याह पाछे भी। वो भाई, कुछ जगह जाएगी। दो चार दिन आवा घर में, घर में रहा कर राजी खुशी। भाण नू देख्या कर गेल्या तो के घर में चल रहा है फिर अपने। इसने के मतलब है घर में, ठीक है। चलो। और तेरी भाभी होर नै समझाया कर, दोनों आपस में कुत्ते जो लड़ी जा ही। भाई, कड़िया कोन जा रही थी मैं, पूजा आ रही थी यार, पूजा तै मिल आई, अर नू के मिला जावां रोज। और तेरे तो बेबे उड़ का पानी लग गया। इब कै दिन होए इसने, 6 महीने होए हैं ब्याह ने, और भाषा भी उड़ की बोलण लग गई, कड़िया कुड़िया। और भाभी, क्या हो गया? कुछ ना हुआ, के था, मेरा इतना सामने किस बात पर लड़ाई थी, घर की छोरी, लड़ाई होगी। घर की छोरी है, नू देख्या कर। देख, मैं तो कंधा भूंडा लागूं, आराम आराम तै तू भी समझा सके, माँ नै भी समझा सके है, ठीक है। वो तो माँ मेर ले ही जा इसकी, और पुलिस सारी उन तो दे। हाँ, सामने लड़न लाग रहे थे, जब तो बैठी बैठी देखा थी, कम से कम माँ नै समझा सके, तू तो बेटी उसकी, तेरी बात तो मान। अच्छा, तू नू बता, तन्नै तेरी भाभी काम करती कोनी दिखती? मन्नै दिखे सै। फिर? मन्नै भाभी भी दिखे अर माँ भी दिखे अर वा छोटनी भी दिखे। ये भाई, जे मैं भाभी कानी बोली तो माँ बोलण लाग जाएगी, जे माँ कानी बोली तो भाभी बोलण लाग जाएगी। बीच में मैं फंस गई ना, काल नै तू भी नू कह देगा, मेरी भाणा के बीच में रोला मचा गई। हिसाब की बात तो मुस्कान कह सकै, माँ नै समझा सकै, ही पिलसण ले आई है तो उसतै दे दिए तीन के 3000 रुपये, म्हारे तै दे देंदी 1500 रुपये, 1500 उसतै दे देंदी। तन्नै नू कोनी बेरा के कौन सी के करे है, के ना करती, घर का कौन करे, तेरा कौन करे है, तन्नै नू तो दिखता होगा। मैं तो नू करूँ थी, ले वाह वाह, मुस्कान तै दिवा देंदी होगी। मन्नै के बेरा की घर की घर में आग लगाण लाग रही है। मेरा तो ना, मेरा तो धक्के नाम बदनाम है भाभी, मैं तो सिर्फ एक सूट ले जूं और के ले जूं? एक सूट क्यों ले जा है? तू तो क्या नाम है, आई भी ना थी ना, तेरी बात हुई तेरी भाभी ने, तो तेरे तीन चार लेके धर रखे पहला ही। मेरा तो एक के सिलवाया था, ठीक। अरे मैं तन्नै बेरा इस बात का, मैं क्या की कमी ना सै। कमी कोन तो फिर कमी तेरे ब्याह में हमने ना छोड़ रखी। तो फिर छोड़ कोन रखी? अरे या बात माँ की भी गलत है, जित पिलसन लाई थी तो आधी थारे ती दे देंदी, आधी अरे उनकी। मन्नै तो तेरे भाई तै कह के ना, मखा ले, अगर छोरा सा हो गया ना, तो मखा हार बनवा के धर रखे, मुस्कान तै दे देंगे। मैं तो इतना सोचण लाग रही, अर माँ नै एक बात सै, ना तो उसतै देने की जरूरत, ना मेरे तै देने की जरूरत, रसोई का सामान लिया के टेक दे 3000 रुपये ब्याह का। अरे छोरी तै दे दे। अरे ना तेरे तै दे दे, हमने सब्र है। किसे दिन आते नहीं दीवा उसका तो। और किसे दिन मैं पाखड़े पाड़ूंगी ना, फिर नू ना कहियो भाण भाई है, मेरी माँ का छानी बोलनी है, बता दी। ठीक। ये मैं देख लूंगी। ले, या भी गई भाण भी। ठीक है। तो सच्ची कहवे, इब इतना करे। इब नू बता, घेर में या कर क्या सारा काम भैंसा का, और आड़े भी जो रोटी भी इसने बनानी पड़ेगी, तो नू बता, फिर के करेंगे? भाई, या तो मैं कहूँ हूँ, और माँ ने पहला बार सर पे चढ़ धर ली छोटनी, और तो के था? तो ये माँ की गलती है ना, और जब फिर बार बार मुल्क के मारने लग रही, मन्नै तो न्यारे कर दो, न्यारे कर दो, ठीक सै भाई, न्यारे कर दो तो फिर ठा के कर दे न्यारे। तो माँ वो भी तो ना चाहती ना, न्यारे हो जाए। भाई, माँ के दिमाग में इसने फतूर बाड़ रखा है, और किमे बात कोनी। इसने कोनी कि मैंने, माँ के दिमाग में चल रहा है, के चल रहा है, के ना चल रहा। माँ का पां पंजा इस घर में डटता कोनी। माँ के दिमाग में के चलेगा? तू नू बता, कै दिन हो गए तन्नै? तीन चार दिन हो गया ही। हाँ। माँ कै घंटे घर न रहे है, तन्नै बेरा है? भाई, बुढ़ापा सै ही नू है, थोड़ी बहुत बाहर न जाया हो तो मन और सा हो जाए, और तो किमे बात कोनी। ठीक सै बेबे, तेरे कोनी समझ में आवे। मैं भी खेत में तै आया था, आज की छुट्टी मिले है एतवार की, एतवार नै ये जो इनके सै ना रंडी रोणे, इनमें लिकड़ जाए मेरा तो पूरा दिन। बेरा नहीं भाई, इब्बे होण लाग रही है, पहले तो कदे ना होई ये लड़ाइयाँ। तो पहला तेरी भाभी बोल्या ना करदी, अरे इब या बोलण लागी जब के नाम है ये लड़ाई होण लागी, ना तो पहले तो नौकर की ज्यों काम करी जाया करदी या। तो कोई ना, मैं पूछूं माँ तै के बात है। बूझ ले बेबे। ठीक है, तू टेंशन ना ले, रोटी ठीक सै, तेरी भाभी ने कह दिए, मैं चाय पीऊंगा, मैं तो टेंशन में, बाहर माँ बड़बड़ावै थी, आड़े या बड़बड़ावै थी, कह दिए उसने चाय की। को डाणा हो गया, ईब लग नहीं आया। आण दे, आज उसतै बात करे बिना मेरे भी हड़क तै नीचे पाणी नहीं उतरे। मैं भी न्यारे होके सांस लेऊंगी। के बात होगी? हो गया थारा टाइम आण का। को डाणा हो रहा है, कित रह गए थे ईब लग? अरे के बात, बस ना मिली। किस तरह सर पर चढ़ रही है? अरे इन बसां नै और खा लिए। थारी माँ तै कह के एक बाइक तो ली कोनी जावे। ऊं लाग गए थम नौकरी। अरे तू क्या सर पर चढ़ रही है यार, कोई सुन लेगा तो रे। फेर सुणे जागा, मन्ने के किसे तै डर लागे? ना, और कवाड़ बंद के चोर करया करां हम, चोर कोनी। अरे डट जा, बस लेण दे इस घर नै। अच्छा, इब थम भी नुए बोलोगे, जणु तो मैं उजाड़ रही हूँ इस घर नै। अरे मैं या बात कोनी कहंदा, घर नै तू उजाड़ रही है, फिर के बात होई तो मैं तो बता। ओहो, थम तो इसी ढाल भोले बन रहे हो, जणु तो थमने घर की रामायण का बेरा है कोनी, घर में के चाले है। अरे के चाल गया? बेरा क्यां नै लागेगा? खुद तो सवेरे लिकड़ के सांझ नै बड़ो घर में, चाहे मेरा कोई घेटी में गूठा दे दो, चाहे कोई फांसी चढ़ा दो। इतनी हिम्मत किसे की कोनी जो तेरे तै कोई किमे कह दे। हिम्मत क्यां तै कोनी? थारी माँ की अर थारी भाभी की भतेरी हिम्मत है। मेरी बात सुन, थोड़ी धीरे बोल ले। अर माँ नै है ना अपणा मुट्ठी में राख्या है, माँ का प्लाट नाम सै। मेरा तो न्यू समझ में ना आती, थम क्या बात का खौफ मान रहे हो बार बार? गेट कानी देखो और गेट बंद कर दिया। अरे मैं ना मान रही क्यां का खौफ। अरे प्लाट नाम तो पड़्या रहेगा, उके तलवे तो चाटे ना जा। ले भाई, किसे नै बोलण दे, कोन बोलण दे। मैं तेरे तै न्यू कहूँ हूँ, प्लाट काबू में हो जाएगा ना, पाछे चाहे बेशक धक्के मार दिए, मन्ने कोई मतलब कोनी। पर इब है ना, राजी राजी वो प्लाट नाम करवा ल्या। देख, प्लाट नाम हो चाहे ना हो, मैं प्लाट की भूखी कोन्या, पर इब थारी माँ नै कह दे, न्यारे कर देगी हमने। मेरे बस की तो है कोनी साझे में रहणा। मन्ने तो कतिए नौकरानी समझ रही है थारी भाभी, दिन रात मैं काम के लागी रहूं अर वा महाराणियां की ढाल बैठ के साबत दिन टीवी देखे जा। हाथ टूट गए? टूटे क्यों ना? और एक दिन घर में रह के काम करके देखो, जब बेरा लागेगा हाड़ टूटे के टूटे हैं। इब इसे बात नै तू न्यू सोच ले, अक वा माँ की लाडली क्यों बण रही है? इस बात का तन्ने ज्ञान सै कोनी? हाँ, वा तो बिना काम धंधा करे माँ की लाडली बन रही है, और मैं साबत दिन लागी रहूं, मैं आज लग लाडली ना बनी। क्यों? उसने दिखे बस वा बड्डी बड्डी, हम कोन दिखते उसने। वो न्यू कहा करे ना, मीठा बोल के तो सीखी में करवा ले। मेरे तै तो बोल्या ना जा मीठा, ना मेरी आदत मीठा बोल के काम कढ़वा लूं। थारी माँ भाड़ में जाओ, मन्ने कोई मतलब कोनी, ना मन्ने प्लाट चाहिए, ना मन्ने थारी माँ चाहिए। कह दे, माँ हम तो अपणी दो रोटी न्यारी पो के खा लेंगे। अच्छा, दुख पाओगी? क्यों? वो प्लाट ना मिलेगा तो दुख पावांगे हम? यो ओड बड़ा घर रह्या, यो इसने भी खा के मरेगी के वा? खा के कोनी मरे, दो हिस्से सै इसमें। हाँ, तो वो म्हारा हिस्सा दे देगी। मेरी बात सुन, तीसरा हो रहा है डेढ़ टांग, हैं? उसका ही तो सै किमे न किमे। उसका के है, उन्ने दे देंगे दो रोटी, पड़्या रहेगा एक कूण में। अच्छा, कोई नहीं दीदी ना तेरी दो रोटियां का। समझ गई? ना, और थम भी उसके ब्याह की बाट देख रहे हो, उसका ब्याह होगा। अरे के बेरा, भगवान कद न कद सुणे ले, सबर का फल मीठा होया करे। ओहो, भगवान भी उससे की सुनेगा? उसके ब्याह के सपने लेणा छोड़ दो। और बात सुन लो, ना तो पहला कदे सबर करणा सीख्या और ना ही वो होवे। मेरी बात सुन, तन्ने खुद की खराब माटी तो करवाणी ही करवाणी, गैली मेरी और करवाओगी। इसमें खराब माटी कौन सी होगी? जब हम अपना हिस्सा ले लेंगे तो उसमें खराब माटी होगी? अपनी जिंदगी संवर जाएगी। इन बातों का तो ज्ञान कोनी। हिस्सा न्यू क्यूकर मिल जाएगा? क्यों, मिल क्यों ना जागा? सारी जमीन माँ के नाम सै, हैं? माँ नै और दूसरा ही जागी तो किमे नहीं मिलना। इस माँ नै और खून पी लिया, या बेरा नी कद भगवान नै प्यारी होवेगी। मेरी बात सुन, भगवान नै जब प्यारी होगी हो जाएगी, जब तै मैं तेरे तै न्यू कहूँ ना, यो काम न्यू करना है तो कर लिया कर, मेरी तो बात मान सके है। मैं किस किस नै अपनी छाती पे बर्दाश्त करूं? एक तो तेरा वो लंगड़ा भाई और एक वा तेरी भाण और बैठ गी आके। मन्ने तो इसा लगे वा तेरी भाण हिस्सा ही मांगण आई है। आराम तै कोनी बोल्या जा। अरे तू है ना, ये जो अपना हिस्सा की, या और जांदी रहेगी। तो वा तेरी भाण जागी अक नी जागी, आड़े तो कै दिन हो गए उसने बैठी नै, वा तो क्यां ए काम कै हाथ लगावे कोनी, मैं ना बर्दाश्त कर सकती बीने। अरे थोड़े दिन करवा ले भागवान यो काम, हैं, मैं तेरा आगे हाथ जोड़ू हूँ, मान जा तू कूकर न कूकर। मैं तो मान रही हूँ, तू अपनी माँ नै मना ले, तेरी ए बातां में आओगी वा, मेरी बातां में ना आवे। मैं तो चाहे उके मुंह में टूक दे दूं, उन्ने वो भी जहर लागे। कोई बात ना, छोड़ इन बातां नै, माटी गेर दे। माँ मेरी बात मानै है ना, अरे जब तू उस तै लड़ाई करेगी ना, तो वा कदे भी कोनी माने मेरी भी। ठीक सै। मेरा कहण तै तू मेरी बात मान ले, मानेगी ना? ठीक सै, मैं ना लड़ूं आगे उसकी गेला, मैं तो और थोड़े दिन राजी राजी बोल के देख लूंगी, पर मन्ने तो लागता नी वा बुड्ढी देवे भी गी चवन्नी भी। कोई बात कोनी, राजी राजी बोलना कोनी, एक आधा काम भी कर ली, अर माँ का आगे ना थोड़ा ठीक ठाक काम कर लिया करिए। ठीक सै। पाणी पूणी घाल दिया, लत्ते लाते धो दिए। अच्छा, इब उन्हें अपने हाथां तै नवा भी दूं, उन्हें अपने हाथां तै रोटी भी खवा दूं। देख, ये काम तो मेरे तै होवै कोनी, जो थम करवाणा चाहो, बाकी थमने जो करणा ना वो करो। तो मानना कोना किसे। हैं? मैं पागल हूँ के? एक काम कर, जा, रोटी तो घाल ल्याई बे। ले, इब रोटी घाल ल्याऊं। सवेरे की नुए बाट देखूं थी मुंह बा कने, अक ले आते अपनी माँ ने कहण जागा कि माँ हमने न्यारा कर दे, पर तेरे तो हो रे राग। इब देखो, नहीं कहनी किम्मे भी, ठंडा करके खावांगे आराम तै। ठीक सै, तू ए खा ठंडा, मन्ने तो गरम ए खाण की आदत। अरे मैं तो तेरा आदमी सूं, सासू थोड़ी ना हूँ, मेरी तो बात मानेगी। पाछा गला में सांप सै भाई। देख, इन बहुआं के दिमाग में बेरा ना के चाल रहा सै। पहला तो ये खुद खुद लड़या करदी, ये तो मेरे पे भी उंगली उठावैं सैं ये। बेरा ना। भाभी राम राम। राम राम देवर, ठीक सै? और एकली बलराम रही सै तू? के एकली बलराम सूं देवर? तो? तमने बेरा ही सै थारे भाई के जाण के बाद में ये औलाद नहीं, मैं तो सब कुछ समझा था, पाल पोस के बड्डे कर दिए, बहुआं ल्या दी, ब्याह दिए, थ्या दिए, आण आला टाइम में बालक चिलक भी हो जाएंगे इनके। पर ये तो जैसे जैसे उम्र निकले ना इनकी, तो बेरा ना इनके के भूत बड़दा जा सै। न्यू बता भाभी, तेरी सेवा करे सैं कोनी? हाँ, कर दी मेरी सेवा इनने। इनका खुद के बना के दो रोटी खाण में ही दिक्कत आ रही सै। मेरे कड़ै टाइम तो ये मन्ने बूझे थे। जो गाम ना गया वो गाम भला, जो देश ना गया वो देश भला। सारे घोड़ा करिए सैं। अर फेर भी इन्नै न्यू तो सोचनी चाहिए ना, भी माँ ने के कमी छोड़ी इन खातर, न्यू बता। अरे कहंदे कुहांदे घर सैं ना, उनका भी वो कोन्या ना, पर इनके सारे की चीज की मौज कर दी मन्ने, फेर भी बेरा ना के दिमाग में चाले सै इनके। आए भाभी, यो गाम में टॉप करता, कहंदा कुहांदा इसतै फालतू के होगा? न्यू कहा कर नर बाप बालक आ भी जा, जाम भी जा। पर वा ही बात सै, घर को खोटो सिक्को हुआ ना, तो सामले ने के दोष दे द्यां? जिब औलाद दे कहणे में कोन्या, तो बहुआं कड़ै तै हुआ थी। ये तो आज मैं तो टिपूं तो मैंने भाभी बेरो पाड़्या महाराज जी खुशी को, कई दिन हो गए था चक्कर मारी। देवर किसी बात करण लाग रहा है, जितना 2 मिनट आके बतला लिया ना, उनमें तो किसी ने देख ली, तो फिर उनका वही पंगा रहेगा। हाँ। हाँ, चल छोड़ इन बातां, तो ये तो राजी खुशी पूछी जाएंगे। चाय बनवा दूं मैं पहला, बहू तै रुक्का मार के। किसी चाय बना के दी, वो क्यों जाए तेरी माँ। मेरी दे। हाँ बेटा। काका। हाँ बेटा। तन्ने और कोई काम ही कोनी के? के बात है काका, इसो के बुरो कर दिया बेटा? देख तू मेरी माँ का धोरे बैठे बाबा साहब जी ने। तेरी माँ तो मेरी भाभी सै भाई। पर वो शर्म कर ले। भाई कहा कर दो, देखिए भाई, मेरे जाए पाछे मैं तेरे तै पहली तो चले जाऊं तो तू तेरी भाभी की ख्यात रख दो रही, आंदो जांदो रही। इतना चक्कर भी ना मारया करे। इतना कितना घणो आण लागे तू रे। रामपाल, के बोलण लाग रहा सै? शर्म आवे तने? तेरे ते बड्डा सै, काका लागे तेरा यो। अरे के बोले तू? यो क्यां तै आवे सै घर ने? माँ, मन्ने इसका बेरा लक्षण का, यो घणा अच्छा आदमी कोनी सै। चल मान ले इसका तेरे लक्षणा का बेरा सै, माँ ने तेरी ने के कर दिया भाई? पाल पोस के ओड़ जोड़ कर दिया, या गलती कर दी के मन्ने? भाभी, जिसके भीतर में कालो हो ना आदमी खुद, उसके कालो भीतर में हो सै। अरे रहने दे काका। अरे रहने दे काका। तुम्हारा घर ना आया करना। तेरी जामण वाली माँ सै, इसके साथ डट जा। इबे मैं बैठी सूं ना, म्हारे घर ना आया कर। घर थारा करता हो गया, बड़ा औखा बण्या था यो, आई समझ में? इतना आऊंगा भाई। छोरा, तेरी कौन सी कुदरत सै कोनी आऊं? या मेरी भाभी जिस दिन नाट दी, उस दिन आण की टाल कर दी वो। काका। आज घर आला कोनी आया तमी। तने तो नाश करा के धर दिया, तने तो मेरा रिश्ता भी तोड़ा दिया। मैं तेरा रिश्ता क्यों तोड़ा दियो भाई? तू आण जोगा हमारे घर में? तेरे लखणा साथ टूटा है, के कर दिया तेरे काके ने? मैंने सुना था, वो ताऊ सुब्बे कह रहा था, बल्लो ने टाल करवाई है। उस ताऊ सुब्बे ने कह देना, वो ल्या देगो बन्नो। इतना साफ रुस्सा तो वो, लोगां की मान के तुम घर में कलेश करो, शर्म नाम की चीज सै? अबे से तू आवरी कदे गया कि मैं घी घाल के मेरी फोड़े सै। यो दिखण दिखण का सै मीठा बन की, अर तला तला अपनी बुराई करे सै माँ। बेटा, इनकी तो के बात करे सूं, चल मान ली ये तो बेगाने सै, अर तम के करो रे मेरे गेली, वा ना दिखदी तमने? मैंने क्या कर दिया माँ? अन तो भाभी। इब तो नाम दे तू इतना बड़ा नाम लेने लग रहा, अड़ै आके मेरी माँ धोरे बैठ जा है। के बोले तने, बोलण तै पहला सोची। ठीक बोलूं सूं माँ, इसका तो शर्म कोनी। ना तेरे सै। तमी थारा शर्म सै भाई, थारा शर्म का झंडा लहराऊं सूं ऊंचा ऊंचा रे। माँ के सामने ये जबान काढण लाग रहा, बेशरम डूबी किन मर गया। अगर तेरा बाप है ना कड़े तो ऊपर तै देखदा होगा ना, तो वो भी शर्मिंदा होगा कि कर तो मैंने ये औलाद पैदा करी थी इसी। हैं, भाभी आपका घर के आप पे उड़ाऊं सै। हैं, और तो बेबाकी से नागा किते नाचे सै। मन्ने बेरा सै तो जिसा सै। खुद अपनी बुराई करो। बुराई? मेरा कुमे कोन बिगड़ना, तेरी माँ की बदनामी होगी। डट जाओ, घणी होली थारी। ठीक सै। ए सुनीता, सुनीता। के सुगलो मुंह करे, जाणे किमे देगी नहीं। ए बेटी, यो तेरा काका आ रहा सै, दो कप चा बना दे ने। ओहो, चाय और प्या दे इसने। मेरे काका का तो रोज का काम हो गया। जो चाय पीण आवै इसके घर ना, इसने चाय ना मिलती के। ए, तेरे के भूत सवार हो गया? घर आए की बेइज्जती नहीं करया करदे। कोई आवे सै, यो तो तेरा काका आया, कोई दूसरा आ जाए तो चाय ना बनाऊं? भाभी, रहने दे। रोज का काम हो गया इसका। सुन, इसा सौदो सै, तू जाबर की, मैं बाबर की, दोनों थोक बराबर की। ठीक है। ना तो भाभी, इस औलाद में लल और ना बोड़िया में। के बोलना सी? ये देख लिया रो तूने। हमारे घर में आग लगाने की कोई जरूरत ना है, इज्जतदार, इज्जतदार आदमी सां। हाँ, तो इज्जत करने लाग रहे हैं ना, तो करवा ले, नहीं तो उड़ान भी आना ना, देर ना लगाऊं, चल। और कमी रहगी के किमे उड़ान में, नू बता दियो ना तम। तू तीसरे दिन गोड्डा का सारा बिठा ले माँ के, तू खाए हो, शर्म आवे। अच्छा, ये तो तेरा बाबू जीवै था जब भी आवे थे। तेरे बाबू जीवै था जब और कोई के था और कोई? बोल, बोल आगे। बस माँ, क्यों मुंह सुने, लाग रही, मैं क्यों मैं खोलूंगा मुंह तो। भाभी, ये ना आई थी यो घरे, वो नाम रुको बैठ रहे थो। अच्छा। आज को तेरा घर तक की राजी कोनी। और मैं तो भाई की कह रही थी जी, जाऊं संभालने भाभी ने। अरे काका, तू कौन सा दिन का घर था? तेरा तो तेरा मेरी करी सारे दिन। अच्छा, मन्ने तो नू लागे सै, तेरे बाप तै ज्यादा तू जाणै इसने ना। आया बेटा। इसके चर्चे बहुत चलेगा मैं। भाभी, कह दो ना कि मैं पागल करण को जान गड़ो आगी। इसका काम तो सारे दिन लुगाइयां बैठण का है, माणसां तो कदे बैठा कोनी हो। एक बात बताऊं तने? ए बेवड़िया, काम कर ले अपना। माँ, रहण दे तू, सुन, के रहण दे? अपनी पोल खुलवावा। के पोल खोलेगी तुम्हारी? खुद के गिरेबान में झांक के देख लिया करो, तम के सो। हमने क्या कर दिया? तो मैंने ऐसा क्या कर दिया? बिठा रखा जमका, बिठा रखा ना, बिठा रखा। और आ गई तो घर से इसका। काका। किसे आड़े इशारा ना करे करो। क्या करो? सच्चा मर तो काल का बड़े तो कौन रोके थे ना? यो अच्छा लगे सै। हाँ, मैं तो ये अच्छा लगे सै, बताओ तमने क्या करना है? मैं तो कोन जाऊं। तेरी सासू गाल लूंगी मैं पे। मैं तो जाऊं कोनी। अपने काम तै मतलब रखा करो। राम राम, आजे भाई। किसी बात होगी? हाँ, जा तू भी, तेरे की मतलब मेरे, तू भी सुना दे। रोला के हो गया? सो तो एक थाली के चट्टे बट्टे तम, तने के मेरी बात पाओगी? लुगाई भी बढ़िया। यो काका तो रोला करवाने का है घर में, जिधर भी घर में बढ़ जाए, उधर रोला हो जाए अपने घर में। काम करो भाई। कमी, कमी आप हाँ, कमी माँ की सै ने, जो पाल पोस के तो और बड्डे कर दिए रे, तमने ब्याह ब्याह के इस घर में ले आई। गैर आदमी ने तो बिठाई है रोज। गैर सही है। गैर कितनू आई? काका, तू तो इतना झगड़ा करे, इतना अपने घर ना चल जा। कोन जाऊं, कोन जाऊं भाई? ए बोड़िया, तेरी सासू ना कही, इतना कती कोन जाऊं। कदे चला जा, किमे ले दे के मानेगा। देवर, क्यों अपनी इज्जत का खो करवान लाग रहा सै? इनकी तो शर्म भाज ली कतई। इनकी तरफ तै मैं माफी मांगू हूँ हाथ जोड़ के, थम अपने घरां चले जाओ। काका, कोई बात कोनी, तेरा घर सै, कद्दे आ, कद्दे जा, लेकिन ये गरम हो रहे हैं, तो ये मानना कोनी किसी की भी। हाँ, हाँ भाई, अरे माँ, हाथ के जोड़े सै, इसके पैर और धोण लग जा। डट जाओ तम। जी, शर्म कोनी थोड़ी मोटी इसका तो। रुक जा, रामपाल, शर्म हो गई। बेटा जी, थारे उरा आना थे, मेरे थारे घर आने तकरार हो सै ने, तो मान की टाल कर दूंगा भाई। ये मैं तकरार कोनी होंदी, तेरा घर सै, कहण तो लाग रहा मैं। भाई, तू कित के करे बैठा किसने? भाई, तेरे बेरा कोनी इसका। अरे डट जा, चाचा सै। आ डट जा। ये चाचा। जी, ठीक कहा करे, लगड़ा के फालतू हो सै। तो अपने घर ना जाना है। छोरो बोलना है, तू दूर लग। अच्छा, अच्छा, ठीक सै। तो अपने घर चला जा। अच्छी सजा। माथा मारे सै। इब शांति पड़ गई थारे इब? शांति, नू बता, तू क्यों बिठाया करे इसने? हैं? के चाहवे, नू बता दे। तम के चाहो सो वा बता दो। हमारी इज्जत छोड़ेगी, कोन छोड़े? इज्जत नू के नू ही सै, जो तम इज्जत के झंडे गाड़न लाग रही हो ना, वे दिखा है। हमने क्या कर दिया? जे मन्ने नू बेरा होंदा ना, कि औलाद जाम दे और उनके बहुआं इसी आवे, तो भगवान मन्ने बांझ राख देंदे ना, वा ठीक थी। हमने तेरे घेटी में बुड़का भर लिया? उसते भी भुंडा काम कर रखा है, घेटी का बुड़का भर लियो ना, तो पेंडा छूट जे। अरे दूसरी बात बता, वो पिलसन कित है? कौन सी पिलसन? ले आई थी रे। तमने के मतलब है उससे? अच्छा, छोटनी तो देवा है। मैं चाहे छोटनी ने दूं। मेरी बात सुनो, थारी दोनों के आपस में ना बनती ना, मेरी पिलसन मेरी आवे सै। तमने के मतलब है, मैं चाहे भिखारियां ने लेके आऊं। हाय माँ, तमने तो कदे कोन दी पिलसन, इन भाभियां ने देण लागी दोनों ने। डट जा। उसने छोटनी ने देवा है, मेरा का के कहवा तू? तेरी उसकी बनती कोनी। मन्ने उसते पिलसन नहीं दी है, मेरे खाते में सै, बता के करेगी? देख कितनी झूठी लुगाई। पहली कर नू कहा करते, झूठा आदमी मर जाया करता, ये तो तेरा बुखार भी ना चढ़ती। सही कहा है, जिसने ये बात तेरे तक कही ना, या बात सच्ची होंदी ना, तो वो ही मर लेंदा पहला, जिसने तेरे तक कही सै। तो ये मेरी कान खोल के बात सुन ले, जै यो चाचा मन्ने घर ना दिख गया ना, तो बता दी, उसके गैल गैल तन्ने भी कर दूंगी। ये तो ये माला गलवा दूं तेरी। म्हारा जी करेगा ना वो करूंगी, तम कौन सो मन्ने रोकनी है, तम अपना काम कर लियो। अरे बस करो तम, अपना काम संभालो जाके, मेरे तै कहने की जरूरत ना सै। ना कहो मेरे तै, ना मेरे सब्र का इम्तिहान लियो तम, पानी सर तै ऊपर जान लाग रहा है। मैं मेरे लिए पा गई तो भाजते का टमक बाजेगा और रास्ता नहीं पाओगा। कोई ना, देख लूंगी मैं तमने करवाना रही ये। हे भगवान, ये दिन देखण तै पहला तो उठा लेंदा ना मन्ने तो ही ठीक था। आप तो ऊपर जा लिया, इनके ताने सुणन खातर उरा मन्ने छोड़ गया। बेरा ना के जी के चाल रही है इनके। कोई बात ना बेटा, तम जो करो, थारे तै दो पत्ते आगे ही सूं मैं, कर लियो तमने के करणा है। टाइम बतावैगा वो तो, घर तै कौण जागा अर कौण नहीं, मन्ने भी संतोष कह दिया है। ले, मैं करती यार। सविता, के करै बेटा? के करूँ थी, दिखता कोनी, के करण आई है? हे, मैं नू कहूँ थी, मेरे सिर में दर्द हो रहा है, थोड़ा सा तेल घाल देना सिर में। अच्छा, के सोच कै आई है तेल घलवाण तई? अब मैं नौकरानी लाग रही हूँ के जो तेरे तेल घालूंगी? हे बेटी, नौकरानी की कौन कह सै? बहू सै तू तो मेरी, तेरे तै ना कहूंगी तो और किस तै कहूंगी? मन्ने इतना फालतू टाइम कोनी जब तेरे तेल घालण बैठूंगी। मैं तो बाजार में जाऊं हूँ और मैं तो सांझ हो जाएगी आती आना। तो बेटा कोई ना, थोड़ी देर डट के चल जाइए, कौन सी वार होवै सै? क्यों डट के चली जाऊं? जिस तै सारी पेंशन दिया और उस तै घलवा ले तेल। अक मेरे जड़ रखी है तेरी सारी हारी बीमारी। हे बेटी, किसी बात करण लाग रही है? अर के पेंशन का जिक्रा कर रहे हो तुम? नू ही तो वा कह थी कि छोटनी ने दे दी, इब तू उसका कह है। मन्ने किसे तै कोई पेंशन ना दी है, नू के नू धरी सै वा। उसका तो बेरा ना कहवै कि ना कहवै, पर मैं तो कति सौ की सौ कहूँ हूँ। सारी पेंशन उसे के भोबे में भरे तू, म्हारे तै दे कदे 10 रुपए भी? ए बेटी, यो बहम सै थारै। अर नू बताओ, तमने पेंशन की जरूरत भी के पड़ै सै? छोरा कमाण लाग रह्या, मेरा 3000 में के होगा थारा? ना, हमने के जरूरत पड़े है, 3000 में घर का राशन आवे। तो बेटी, घर का राशन तो घर की जमीन रही, तेरा सुसरा घणी ए जमीन छोड़ के जा रहा सै, उसे का आवे है। मेरे ते घणे लेक्चर ना देवे, ठीक है? जाके अपना काम कर ले, और आज के बाद मेरे ते तो किमे काम की कह दी ना, फिर देख लिए। हे बेटी। और आई भी बेरा नी के उम्मीद लेके कि मैं तेरे बाळां में तेल घालूंगी, हैं? तो के हो जाएगा? सासुआं तो अपनी बहुआं तै कह ही दे है, और के मैं बाहर जाके थोड़ी कहूंगी किसे तै। कौन कहे है कि मैं तेरी बहू हूँ? तू सासू वाले काम करे है। तो इसा मैंने के कर दिया? दो रोटी तो खाऊं सूं, और मैं कौन सा तमने कहूं, अपनी नींद सोऊं सूं, तम अपनी नींद उठो हो। तो इसे मन्ने कौन से भूंडे कर्म कर दिए जो तेरे जैसी सासू मन्ने मिल गई? माँ, मेरे तै तो हाथ जड़वा ले, मेरे तै काम की मत कहा कर, ठीक है? जा आड़े तै। आच्छी भली राजी होके बाजार में जाऊं थी, पर दिखा दी अपनी या शकल। दिमाग खराब करे बिना तो थारा जी ए ना लागता। हे बेटी, किसी बात करण लाग रही है? मैं तो कदे किमे कही भी कोन्या। चलो ठीक सै ले, तम बाजार जाओ, थारा काम देखो, मेरा तो देखी जाएगी। हाँ, तो हम तो देखांगे अपना, और तेरे आड़े रंड रोणे देखांगे। शर्म तो आती ना, ठा के मुंह आ ले जब भाई, घाल दे के तेल। पाणी की बोतल पी पी के ना खाली धर दे, नू भी कोना ले भर के धर दूं इसमें। तेरा ना मैं पै रही हूँ कि सारा काम करण ती। सुनीता, के करे बेटा? डांस करूँ हूँ, नाचेगी? सारे ने उल्टे क्यां तै बोल्या करे? उल्टे क्यां बोल्या करे? बोलण के काम करे, उल्टे बोलूं। ठीक सै, मैं नू कहूँ थी, सिर भड़कण लाग रहा सै मेरा, कसूता दर्द हुआ है, दो घूंट चा की बना देना। मेरा भी दुखै सर तो, ले बना के प्या दे मेरे तै भी दो घूंट चा की। हे बेटी, इतनी 24 घंटा इस पट्टा नै ले है, बांध ले है। हे बेटी, आज तो होया सै, मैं कद पट्टा बांधे पड़ी रहूं। फिर उसने कह देना अपनी लाडली बहू ने, जिस तरह ना गिन्नी चुकावा ना, वाए चाय पाओगी, ठीक है, मैं कोना प्याऊं। ए बेटी, मैं तो दोनों बराबर सूं और दोनों लाडली सूं। दोनों बराबर होवां ना तो पिलसण भी आधी आधी बांटे, ठीक है? बेटा, के दो बात कोना करे तू। मन्ने किसे गेली कोई दो बात कोन करया ने। तन्ने बता, तेरा हो के रहा सै? मन्ने आज तक के दो बात मेरा तो किम्मे कोनी हो रहा। या बात मैं पूछूं जब रे, तेरे के हो रहा है? तू मेरा आगे तो इतनी सूधी सिपकली बनी रह, तू दिखावा करे जा, मन्ने के बेरा तेरे भीतर में काला है। बेटी, मैं तो जिसी काल थी ना, उसी आज सूं तेरे खातर। अर तेरे यो बहम बेरा ना किस बात का बढ़ रहा है, बाकी तन्ने जब सच्चाई का बेरा लागेगा ना, पछतावेगी। तू बता दे, तू बता दे, के सच्चाई तो बता दे, मन्ने भी तो बेरा लागे इस घर में के सच्चाई है, अर तेरे मन में के चल रहा है। मैं तो रो रो के सारी सच्चाई बताने लाग रही सूं। जिसा तू सोचे है ना, उसा किम्मे कोन्या। मन्ने तो हमेशा तेरी मेर ली सै, मन्ने हमेशा तू सही लगी। खाली मेर लेवा तू, खाली, खाली मेर लेवा तू, ठीक है? रपिये उसने देवा है, और उसने क्या लड़ाई तू, लड़ाई लोगां लाजी करा तू। अगर लोगां दिखाऊ का छोटली बहू मेरा पसंद कोना, अक छोटली बहू गेला मैं लड़ाई करूँ हूँ, बडली मन्ने अच्छी लागे है। बेटा, लड़ाई ना लड़ाई की तो बातें कोन्या। मैं तो जिसी वा है उसी तू सै, और उसते पहला है तू, तू पहला ब्याही आई थी। अरे आज तक तन्ने के कही, के कही तन्ने? उसते पहला? हाँ। उसते पहला हूँ मैं काम का आगे, ठीक है? उसते पहला मैं कोन्या, उसते पहले रुपये देना तो वा दिख जाता, काम करना मैं दिख जाऊं, तो मैं पागल हूँ? ए बेटी, मैंने किसे की कसम खुआ ले, मैंने 1 रुपया नहीं दिया किसे ते भी। मेरी तो खाइए भी मत ना, ठीक? एक नंबर की झूठी लुगाई है तू। ए बेटा, जे मारणा सै तो नू जहर दे के मार दियो, ये झूठे इल्जाम तो मर जाएगी तू, इन्ने लक्षणा रही ना तो मर जाएगी, ऊपरला भी देखा है। चल। एक तो तू दो हांडी एक पेट करण लाग रही, दिखदा कोना के, दो बात करण लाग रही, बेटा नहीं करती, किसी माँ है तू? मैंने किमे दो बात ना करया, या तो मैं जानू हूँ, या मेरा ऊपर आला जाणै सै कि मैं किसा क बात करूं, किसा क नहीं। अर मैं इब्बी कहूं, मान जा, मन्नै कुछ ना करया। मन्नै बेरा है तेरै क्यां की सीख लाग रही है। वो चाचा है ना, नाश की जड़ है वो। बता दिए, नाश की जड़ है वो। कोई तो लुगाई बजवाया करै, खुंड मारै, वो लोग बजवावै है। खाण में दाणे गेर के जा के। घर की लड़ाई में ना दूसरां नै कोनी बीच में लाया करै नै, अपणा खुद का देख लियो, किस बात तै लड़ाई, उसनै बेचारे नै के दोष देओ तम? वो क्यूकर जबान लड़ावै था, उसकी इतनी हिम्मत, म्हारे घर में बैठ के म्हारे तै सुणाण लाग रहा था वो, उसकी इतनी हिम्मत के अक वो बोल जाए इतना। जिब अपणा ब्योंत कोनी था ना कुछ भी, तो तेरा सुसरा का सब तै पहला उसे नै साथ दिया था। हाँ, यो सारा घर उसने चाचा ने बणा रखा है, मेरा सुसरा तो किमे ना करया। आज हाँ, या मैं भी उससे कह के, या भी बता दिए। के बोलण लाग रही है? के बोलण लाग रही है? बात करे। मेरी जगह कोई और होंदी ना तो तन्नै भी गला घोट देंदी। नू देख, तो मेरी जगह होंदी ना तो यार कर दे कि तन्नै भी जिंदाबाद दे दी, इसी सासू की जरूरत कोना मन्नै, आई बात समझ में? हे बेटी, आज नू तो बेरा लाग गया है के बेटी, बहुआं किसी की होया करै सै, भगवान इब तो मन्नै उठा ले ना, तो ही ठीक सै। तो मन्नै भी नू बेरा लाग गया कि सासू किसी की होया करै, तेरी जिसी हो ना, तो बहुआं नै मर जाणा चाहिए। थम न्यारे न्यारे करो हो ना, मेरा पेंडा छोड़ दो और निकल जाओ इस ढूंढ तै। सुख तै मैं न्यारा कोनी करदी, मैं तो पहले की कहूँ तन्नै, चल। अरे यार, हमारी झूठ के है, अपणा बणाओ और बैठ लियो। ये रोज रोज के ताने तो ना सुणने पड़ेंगे मन्नै। बेशक कर दे, बेशक कर दे, ये लक्षण देखण तै अच्छा तू बेशक न्यारा कर दे। हमनै कोई शौक कोनी इस ढूंढ में रहण का। मन्नै के हो सो ना, अपणा बोरिया बिस्तरा बांध और चाल दे बनवाड़ तै। हाँ, तू चाहवै नू है, तू चाहवै नू है, हम लिकड़ जावां तै, और तम दोनों रहो इस महल में। पर बात सुण ले, होण कोना दूं मैं या बात, ठीक सै? कोई बात नहीं, मैं स्याणी बण रही हूँ। अर के ना चाहूँ, वो तो ऊपर आला जाणै है। कोई बात नहीं, एक चाह मांगी थी, उसमें थारा यो हाल है, पर एक बात याद राखियो मेरी, उस ऊपर आला के घर नै न्याय होगा ना, जिब रोंदे हांडोगे तम। बेरा लाग जाएगा ऊपर आला घर नै न्याय है ना, तो तेरे भी कीड़े पड़ेंगे। काम तै बचदी पट्टी बांध के पड़ जा है, इतने देर धक्के खाण आई तू, इतना रसोई में जाके चाह की घूंट क्यां तै ना बणाई तन्नै? काम करदी का तेरा जी लिकड़ै है। पी ले, मैं प्याऊंगी अपणी शौक नै चाह। आज तो लेट ए हो रहा है, आया ना है। आ जाया करता इस टाइम ताईं तो। घेर में फेर नू थी, गैल चल्या जा, दूध काढ़ ल्यावां बस। आज तो लेट ए हो गए। लेट के हो गया बस? के बताऊं तेरे तै? के बताऊं, के बात होगी? नौकरी छुटगी भागवान आज तो। नौकरी छुटगी? इसा के होया? सुपरवाइजर था, उसके की लड़ाई होगी, कहा सुनी होगी कि भाई बस घर की ये भड़क सै ना, ये खामखा उड़ै सेध गी। फिर घर में तो रोज ही होवै कलेश। घर में कलेश, हैं, उड़ै भी दिमाग खराब, उड़ै दाम ध्यान लगा के काम ना कर सकते, हैं, उड़ै उसनै दिया काढ़ में। वह जा भाई, काम में ना होंदा था अपने घर में जा। गरीब। इब के करां? के करांगे? कोई चारा कोनी। कोई चारा क्यों कोना? जब उड़ै तै काढ़ दे, दूसरी नौकरी देख ल्यो। घर नै कै दिन बैठे रहोगे, काम तो करणा ही पड़ेगा। ये घर नै बैठी बैठी पाल थोड़ी ना पड़ै है। अरे बढ़िया नौकरी के सहज सी मिलेगी? तो जिसी भी ढूंढना पड़ेगा, जब जाके मिलेगी। एक दो दिन में देख ल्योगे। एक दो दिन या खुद का कोई काम कर ल्यो। खुद का काम, इतनी पूंजी कित सै? ये पूंजी तो मैं कित तै ल्याऊं? ये इसा भी कोना ले, मैं अपणा घर तै ल्या दूं भाई, मेरे घर क्यां तो इतना ब्योंत कोना। वो आप अपणे काम चला रहे हैं। अर यार मैं 5-10 हजार की तो साध दे हैं, इब नू लाख 2 लाख की तो कोना साध सकते वे। न्यू बता। और एक बात बताऊं, वो प्लाट रहा है माँ का उड़ै ध्यानी में, वो कद काम आवैगा? वो बेच दो। जब अड़ी आट में ही काम ना आया तो फिर के काम आया? अपणा तो बतेरा बड्डा घर है। यही तो मैं सोचूं था, वो प्लाट दे दिया और अपनी खुद की ना हार्डवेयर की इसकी कर लेंगे, अपनी दुकान कर लेंगे हार्डवेयर की, गाम में सै भी कोनी। हाँ, एक प्लाट दे नू है और दुकान काढ़ लियो एक साइड में, एक दुकान खरीद लियो, उसका नू है किराया आ जाएगा। सही कहा भागवान तू। और ऊपर तो मुस्कान भी आ रही है, 5-10 हजार का खर्चा देख छोरी का भी होगा, और प्लाट की जल्दी जल्दी करवा दिया काम। या बात तो सही कहवै है, माँ तै बात कर लिए इब, क्योंकि कागज तो माँ का ही नाम है। तो कहा करै आड़ भीड़ी में कहणा के तो टोंग धरी हो है, उन्हें डिगाणी पड़्या करै, ले ये बेच के काम निकल जा। अरे इब अपणा तो प्लाट सै, बेच देंगे। ये छोटला नू तो कोनी के काम करे भी है तो अपणा तो कौन सी चवन्नी दिखावै है। अपणा तो क्या ना, अपणा तो भेद किद्दे है, दोनों लागे रहे हैं। ठीक है। काबू साचा कर रहे हैं अपणा। अर या चीज तो मन्नै देख ली, किम्मे काम करेगी देख, कुड़क दुड़क, कुकर कासणा नै फोड़ण लाग रही है। दो चार काम करेगी, इससे मन्नै दिखा देगी लोगां नै, हाँ भाई छोटली बहू काम लाग रही है, भांडा नै फोड़े जागी, फोड़े जागी, फोड़ फोड़ के सारे भांडे फोड़ फोड़ बगा दिए। वो कप कद लिया था मैं, महीना कोनी होया कप लिया नै, उनके चार पांच टुंडकणे सारे के। कही ना मन्नै सर पै आई जब महारानी, ठीक, मन्नै तो कहणा ही छोड़ दिया, ठीक सै, जितने दिन रहो ना सुख शांति तै काट ल्यो। कुकर समझाओ बताइए। कुकर समझावे। और माँ हले है पट्टी बांध के पड़ जा है। उस दिन मैं ना था, उस दिन पाछै मन्नै बेरा पाट्या, राहुल तो कती उसके काका की मेर ले था, हैं, और रामपाल बल्कि तो भड़काया भी वो, क्या कर बिठा रखा था मलंग। मेरे भाभी का तो दिमाग इसा है, क्यों दिमाग भाभी नै के बावळे कुत्ते नै पाड़ रखा है। अरे मैं ना था ना, मैं उसका कूणी की कूणी देनदार नै, तो उसने बेरा जब घर के नू बोलण लाग जा ना, जब बाहर कहेंगे तो जब हिम्मत पड़ै है, नहीं वो बोल जा, मेरा जी तो ऐसा करा था, इसको पकड़ के धक्के मार दियो, पर मैं रहने दे, मैं बूढ़ा आदमी है, क्यों इसकी इज्जत ला री, क्यों मेरी? धक्के मारे देंदी तू, वो के बिठाने का आदमी सै घर। इब का आगे ना मैं यो काम कर दूंगी। कर दिए वैसे। इब तो आदमी की तरह उसने समझा दिया कि आज के बाद में तुम्हारे घर ना नहीं दिखना चाहिए। और माँ फुल मेर ले थी, क्यों? इब दूसरा आदमी देखा, नु सोचेगा, इसका घर में कोई आदमी कोनी, थम दोनों भाई चले जाओ हो, घर ना कौन है, यो लेहर आके बैठ जा बैठक में, और कदे नु कहो हुक्का भर के ल्या, कदे नु कहो चाय बना के ल्या, क्यों नौकर लाग रहे हैं, सारा दिन दोपहरी पड़न भी ना देते। तो इससे की सेवा करी जावांगे, कित कदे आए बात मार। हाँ, तो बस तो फिर दुनिया की सेवा मार पे कोनी आवा, मार पे इससे की ना हुआ है। अरे बता चल रहा, ठीक है, ठीक पड़ी है, हाथी वर्गी देही पड़ी है, ठीक है, करके खान जोगी सही भाई, इससे भी बुढ़ी बात आई वाला देख ले तू, कितना धंधा करण लाग रही है, बहू का आगा आगा काम करे जा अगली। कित जा फिर तू? हैं? मैं कित जाऊं, काम कोन्या करूं के? थोड़ी बहुत देर बैठ भी जाया कर शांति से। वह फिर रांडी रोणे है तेरे धोरे बैठ के, कौन सी सुख शांति मिले तेरे धोरे बैठ के? वह तो कहूं मैं, राजी खुशी बतला लिया कर। बतला। हैं? कौन सी राजी खुशी बतलानी है, बता दे। ले, तू गांधी का पाठ लिखना है, इस तरह ले, ले बता। मूड भी होया कर राजी खुशी। तो कह दे, मैंने राजी खुशी हो तो बताना था, प्लाट वाली बात कर ले। इस बात छोड़ दे, माँ तो बात कर ले। वो प्लाट के बारे में कह दी, माँ, थोड़े अच्छे रुपये लागे और बहनी में दूसरा प्लाट मिलने लग रहा है, वो ले लेंगे बेच के ना, इससे भी डबल मिला है। जब देवा भी कागज बड़ी शानी है यार। अरे तू वो टेंशन ना ले, मेरा तो मेरा सुन, कागज ले जाइए और साइन करवाने हैं, कभी पिलसण उसमें दूसरा डाकखाना मिलेगा तो ना, अड़ा कोनी मिला करके साइन करवा लिए। बता दी तेरे तरीके तो दिमाग से चालता हो तो। या सुने, ये कालस से ने, ढंग की लिया कर। ये देखा, कति सस्ती वाली ले रही हूँ, महंगी वाली ले दिया कर। अरे तो महंगी 500 लागेंगे, ले आया कर, मैं तो नाटू हूँ। नु कह दे, ले 5000 रुपये मन्ने चाहिए, जब तो तेरा जी लिकड़ जा। सारी तनख्वाह तेरा हाथ में टेक। हाँ, टेका हाथ में, फिर हाथ में भी तेरे नुकी नु चाहिए, 10 रुपये भी बरत दूंगी, 10 रुपये कित बरते? हिसाब दो तो ना पूरा। कदी हिसाब मांग लिया मैंने? हाँ, रहन दे तू, तो बड़ा पर उतर ऐसा काम करया करे, हिसाब बिना मांगू मैं तेरे धोरे। ठीक है, ट्रक होनी चाहिए, पर तन्ने क्या ही ट्रक कोनी, तेरे तो जितने देर उतने उल्टे इसी तो आई है कोना जी, इसी आ जा ना चंबो चाली, तो बेरा लाग जा, तने घर बसा हुआ नहीं, जब बात आऊं तने, ठीक है? तो खुद कौन सी घाट से? हाँ, घाट से, छोड़ ले, रोटी बनाऊं। पंडा छुटाई जाएगी, न्यू नहीं, दो घड़ी बैठ के बात करते हो। 24 घंटे जिसे माँ का दिमाग से ने, ईसा ही इनका कर दिया। म्हारा दिखा परिवार ना गबड़न कोनी दे। बेरा ने, इन बहुआं के भी दिमाग में के चाले से? पहला तो आपस में ही लड़न थी ये, वा उसकी कह दे और वा उसकी कह दे, और इब मेरा ही कहना ना मानती। अरे सुनीता तो इतनी समझदार थी, इस तै या उम्मीद कोन थी मन्ने कि या भी न्यू ही करेगी। पर ले भाई, वाही बात से, खरबूजा खरबूजा ने देख के रंग बदलिया ही करे। माँ। हाँ बेटा। की बताने लग रही है एकली? कुछ कोन्या बेटा, अपना कर्मा ने कोसूं हूँ और के करूँ हूँ। कर्मा ने के कोसा माँ? बता, क्या ही कमी तेरे घर में? तीन तीन बेटे रहे, हैं? बहू की जा बहू रही, छोरी की जा छोरी रही, बता क्या ही कमी है? ठीक कह से बेटा, तीन तीन बेटे रहे, दो दो बहुआं रही, एक बेटी से, फिर भी मैं तो अकेली की अकेली सूं, मन्ने तो नू लागे है मेरा कोई कोन्या। ठीक है माँ, अपने घर में तो नहीं यही चाली जा है, और यही राम कहनी ने हमने लेके डूबेगी। और देख, आज इसी चक्कर में मेरी नौकरी छूट गई। इसी चक्कर में नौकरी छूट गई? माँ, काम मैं लाग रहा था करने, और काम करके दिया, वो काट दिया उसने सुपरवाइजर ने। अच्छा रे, मन्ने तो नू बेरा ही कोन था भी घर की रांद में नौकरी भी छूट जाया करे है। इसका मतलब तू घरा जो बात हो है, वो ऑफिस में भी बतांदा होगा भी म्हारा घर नू होई से। ऑफिस में ना बतांदा, वहाँ दिमाग में टेंशन तो रहे है, घर में के चाल रहा, के नहीं चाल रहा। ठीक से भाई, टेंशन भी थारे ब्याह दी सारी, बेरा से मन्ने। अरे माँ, दूसरा फिर मैं कितनी नौकरी के चक्कर में पड़ूंगा। मैंने सोचो था अपना काम चालू कर लूं, कि मैं पूंजी लगेगी तो अपना प्लाट था बिहानी वाला। बिहानी वाला? हाँ। तो के करना उसका? बेच दिया माँ, और पूंजी तो सै नहीं अपने धोरे, भाई पूंजी हो ले वो बरत लिया। बड़ी बात करन लाग रहा से के? उस प्लाट की कीमत का तने बेरा से? अरे बिहानी जे किसे शहर में प्लाट में लेना बहुत औखी बात हो जाए है। अरे माँ, वो पड़ा पड़ा के काम देगा, कम से कम हमारा काम तो चला लेंगे हम। किसी बात करे से? आजा भाई, बैठ से। भाई, मैं तो यही बताऊं था, मेरी तो कल नौकरी छूट गई। नौकरी छूट गई? और ऑफिस में बैठा था, काम के मैं करने लग रहा था, कंप्यूटर पर वो फाइल चढ़ा दी दूसरी भाई, मैंने वो सुपरवाइजर ने कह दी जा, उसकी लड़ाई हो गई। देख के करया कर, घर वाली बात तो नुए चली जाएगी। राहुल, तने बेरा है सारी बात का, घर में के चल रहा, टेंशन तो रहे यार, तेरे के रहंदी कोनी। हाँ भाई, टेंशन टूंशन थारे तो नू रही जागी। मेरी बात सुन ल्यो, ये मकान है, जो पड़्या है ना, वो मन्ने मैं छाती पे धर के कोन लेके जाऊं। काल ने थारे बालक चिलक होंगे ना, उन्हें के काम आवेंगे। आई समझ में? तो मैं फिर वो प्लाट की कहूँ था भाई, मैं माता बयानी वाला, वो बेच दिया कि मैं अपना खुद का काम धंधा चालू कर लेंगे। के कहने लग रहा है भाई? वो नुए लिया था के, अक बेच देंगे उसने? ना, प्लाट कोई थारे एकले के नाम थोड़ी है, बिकेगा तो दो हिस्से होंगे उसमें तो माँ। तो फिर मैं कौन सा मना करूं राहुल भाई? मैं आपका हिस्सा रहने दूंगा, मैं मेरा बेच दूंगा। अरे फिर उसने म्हारला ना कौन लेगा? के से भाई, के चल रहा है? इसे तो ऐसा ही बात करो सो। रे भाई, तो दोनों भाई तमे क्यां तै लड़न लाग रहे सो? कौन सा हिस्सा, किसका हिस्सा? वो प्लाट तो मेरे नाम सै, मेरा जी करेगा तो बेचूंगी, नहीं तो ना बेचूं मैं तो। जब भीड़ पड़ी में प्लाट ना काम आया तो के फायदा है फिर? जब इसनै जरूरत है तो बेचण दो ना, मान्या हाँ थारा नाम है, जब ये तो थारे तै पूछण लाग रही। भाभी, किसी बात करै प्लाट बेचण की? प्लाट में मेरा भी तो हिस्सा है। तेरा कौन सा हिस्सा? तन्नै दो टूक खाणे हैं, चाहे इस कान खा लिए, चाहे म्हारे कान खा लिए। हाँ, देगा हिस्सा तू। न्यू किस तरह खा लिए? तो और के करेगा? तेरा बन्नो तो आया ना री, के करेगा? भाभी, बन्नो तै तमनै के मतलब सै? हक तो ल्यूंगा मैं। सही कह जीजी, थमनै के जाणा हिस्सा लेकै, आपके पाछै कुछ है? माँ, के घणी देर में बोलण लगी है के ये? तू डटेगा? अर तम दोनों नू बताओ, इतनी कलह करण लाग रही सो। अरे प्लाट मेरे नाम सै, मेरा प्लाट सै, मैं बेचूं ना बेचूं, कम से कम मेरे तै तो पूछ लियो। तो माँ, तू के छाती पर धर के ले जाएगी? जब जरूरत पड़ी में ना बेचेगी, के करेगी? जब हमनै कोन्या प्लाट की जरूरत, इसकी नौकरी छूट रही है, तन्नै प्लाट भावै है। इब आई ना अपण आली पै, इबे तो देख कितने प्यार प्यार तै बोले थी, हमनै जरूरत सै, अर मन्नै जवाब दिया तो किसे के मिर्च की ढाल उछली सै। तो पां पकड़ के भी देख लिए, जब भी ना मानी। मेरी बात सुण बहनी, मैं प्लाट में मिल जाएगी, इस बात नै सोच के देखिए, हमनै अगर बेचणा है तो गाम आला प्लाट बेच दो। तो एक प्लाट की कमा से, भ्याणी आला बेच दो, चाहे गाम आला बेच दो। भाई, उसके चोखे रुपये लाग जाएंगे भ्याणी आला के, हैं? और के नाम है, दम काम आड़े हार्डवेयर की दुकान करना चाहूँ मैं, गाम आला प्लाट में बना के आड़े दुकान खोल लेंगे अपनी। तू तो भाई बहन के चाहवै सै, फिर मैं होण कोन दूं। रामपाल, तू चुप हो जा। घणे चौधर के फार्म ना भरया कर, ना होण दूं। दो टूक खा ले आराम तै। बस ठीक सै माँ, देख ले, यदि के नाम है बेचेगी तो दुकान कर लूंगा मैं, खुद का काम कर लूंगा, और नहीं तो फिर मन्नै नौकरी देखनी है अपनी। ना तो कटोरा ले ले, ठीक है, इसतै बढ़ के कुछ कोना, रोड पर तो आए गए। माँ, के करण लाग रही सै यो? कदे गाम आला प्लाट बेच दे, कदे शहर आला बेच दे, के बात है? मैं सूं कोन के इस घर में? ये तो दोनों ब्याह करा करा बैठ गे, और मैं न्यू हांडे जाऊंगा। माँ बता दी सै, जे प्लाट बेच दी ना तो अच्छी नहीं रहेगी, समझा दी सै एक बात। यो न्यारा चौधरी पा करया है, न्यू कोना टुकड़े खा लूं आराम तै। माँ, तेरा के फैसला है? डट जाओ तम, मन्नै बेरा सै, तम वो प्लाट बिकवा के मानोगे। अर चिंता ना करो, थारे तीनां का जो बराबर का हिस्सा है ना, वो तमनै अपणा आप दे दूंगी मैं। एक बात बता, इसका आगे पीछे किमे सै, हैं? इसका के हिस्सा होता? इन्नै रोटी खाणी, म्हारे धोरै खा लेगा। बस, बस, छोटा सै ना, मेरे तै शिक्षा देण की ना करै ना तू। आई समझ में? मैं बेचण लाग रही ना थारे खातर, वो ही बहुत सै। जे बिकेगा तो बराबर के तीन हिस्से होंगे, नहीं तो बेचूं भी कोन्या मैं। ना माँ, तीन हिस्सा का कोई मतलब ना है। ओ भाई, थारी बात मान ली ना, इसे में खुश हो लियो, नहीं तो रोंदे हांडोगे। एक नू कह मेरी नौकरी छूट गई, एक कह तो सही है माँ यो, ठीक है, तड़के छोरी छापरी का हमने करना है। घणी करी ना तो चौथा हिस्सा उस मुस्कान का भी पहुंचा दूंगी मैं। इब जितना कहूं ना उतना मान लियो, मन्नै थारी मान ली ना, वकील तै बात करूंगी मैं। कर लिए। बेच दूंगी। तम इसे में खुश हो ना तो इसे में सही। मन्नै तो भाई राहुल, यो प्लाट वाला जिक्रा करके ना खामखा घमासान छेड़ दिया। करवाई इतना तो। अरे तन्नै बेचना ए था तो चुपचाप बेच दे रे। भाई, माँ का नाम है, नू किस तरह बेच देंदा रे? और फिर देख, एक बात बताऊं मैं, दोनों ना आपां नै करना है, बुआ और का लगा ले, हैं, अर चाहे अपणा मुस्कान का लगा ले, 70 खर्चे हैं, तो रामपाल कौन सा हिस्सा दे देगा अपणा तक खर्चा में? बात पाया करे। ठीक है, लगाणा आपां नै पड़ेगा दोनों नै, तो हिस्से तो दो ही होंदे रे। मेरी बात सुण, माँ मेरी सारी बात मानै है, साइन तो करवाणे थे, मैं अपणा आप करवा ल्यूं रे। तो भाई बूझणी भी ठीक थी, और मेरे नू था मैं दुकान कर लूंगा गाम के काम में, खेत भी डुआली जाऊंगा, हैं, और के ना मैं अपनी दुकान चलाई जाऊंगा, बाकी के करेगी के ना करे माँ, ठीक सै। दिमाग खराब हो जाता है भाई। चल ठीक सै, कर लियो फिर माँ तै बात है, इब छो में ना आइयो नहीं। ठीक सै भाई, राहुल राजी खुशी कर लिए बात। करण, सुनीता, राहुल। के बिजली पड़गी? पड़गी बिजली तो भाई, पड़नी थी बिजली पड़गी। यो के है? जो तमने दिखण लाग रहा, वो ही सही हूँ। माँ, थोड़ी बहुत शर्म लाज कोना रह रही के? सारी तार बगाई के तमने? ए, क्यों बुढ़ापा का मैं क्यों अपणा बेटा का कलंक लगवाण लाग रही तू बेशरम है? और तू? तमने कति शर्म कोनी आई के? कोई ना। ए, और भी कुछ बोलना है तो बोलो। बेटा, एक मिनट। कौन सा? आंगली ना कर दिए। आई बात सुन। तो तम भी एक मिनट डट जाओ, तम भी ना बोलो। उस टाइम तो थारा काका लागे था, आई समझ में, और आज इस घर का मालिक है यो। घणा नहीं, अपनी लिमिट में रह के बात कर लियो। अच्छा, यही जालसाज थी के उस दिन गोड्डा का सारा बिठावै थी ना इसने। हाँ। इसके बात की मारी तू सीधी कह देती, मैं तो तन्नै कहंदी आई हूँ। था कुछ कोनी था, पर जो ना थारी बातां थी ना, उसकी वजह तै होया सही। ब्याह कर लिया ना माँ तन्नै, इस घर में नहीं, अपने उस घर में जाके जो इसका घर सै। कौन सा? ठीक है। सारा कागजात सै दोनों के प्लाटां सै मेरे धोरै। हाँ। भ्याणी वाला प्लाट का, इसका, इस मकान का। तो तेरे नाम है। नाम देख लियो। है। यो के कर कार्य, बुढ़ापे में थोड़ी बहुत भी शर्म ना आई, तेरी ब्याह करण की उम्र थी के या? क्यों? राहुल, देख ले भाई, तू का करे था? यो घर में भेदी था, घर का भेदी था यो। हाँ, उस दिन मेर लेवा था, देख ले बे। इनके लखण तो पहले ही दिखे थे। बस करो, बोलिए। बस के करा माँ? बस भी हम करा। ऊंची आवाज तो तेरा गुनाह कोनी छिपा माँ। के गुनाह कर दिया? क्यों? मेरी उम्र बड़ी थी सारी, तम थारी सोचो। हाँ, और तम थारी सोचो थे, मेरी भी तो जिंदगी है। बहू आ रही है, तू तीसरी तैयारी कर रही थी। बहू, और ये? अरे, माँ ने ब्याह कर लिया? हाँ, कर लिया। के राजी होण लाग रहा है। आजा, तेरी ये कमी थी। हाँ, माँ, शर्म कोनी आई तन्ने जमा ए? ना, कोनी आई। कौन करेगा बे? कर ले जिसे मन्ने करया है, तू भी कर ले जाके, तन्ने कौन नाटे से? माँ। रुको, भाई, रोला ना करो, अपना ठिकाना पकड़ लो। इस घर में अपना ठिकाना पकड़ लियो। ये के काम ला रहा तू? दिमाग खराब है तेरा। ये तारा लागे डंडे, ये पुलिस में फोन करूंगा। अरे काका। सीधी बात से। ये क्या काका? सही कहूँ भाई मैं। डर जा ना तम, मैं तब थारी समझ में कोनी आवे। इन्ना पे नू ही लागे से कि मैं कोनी। डर जा। जिदे मेरी माँ के साथ बैठा करता करो जे। ना बोलो घणा, बता दिए मन्ने तेरे ते। चुप हो जा। माँ, थप्पड़ से बेशक दो मार ले, पर इसने बाबू नहीं कहूंगा कदे भी। अरे बेशक मन्ने बाबू ना कहिए, तेरी माँ का लोग तो सूं मैं। माँ, या उम्र है ना पोता पोती खिलाण की उम्र है, ब्याह करण की कोना, क्यों कलंक लगवाण लाग रही है? शर्म आनी चाहिए माँ। बस, हो गया दोनों का, सुन ली मैंने, और भी किमे बोलना बाकी है? के बोला, बोलण जोगे छोड़े कोना। नू तो बता न, करया के तन्ने यो? जो मेरा दिल करया ना, वो करया सा। अरे कान खोल के मेरी बात सुन लियो, मैंने बहुत थारी बर्दाश्त करी है, और थारी भी। नू बताओ, तमने आज हक दिख गया, माँ दिख गई, पोता पाती तमने याद आ गए। उस टाइम कड़े थे जब मैं किमे काम कह्या करदी, जे यो घर ने भी आ जाया करदा, ना होते हुए भी तम कलंक लगाए मेरे पे इसे इसे, जो समझ ते बाहर थी, मैं सुण्या करदी ना, मरदी कोनी, मेरे बाकी कुछ ना रह्या करदी। हाँ, फिर तो साबित कर दी फिर। हाँ, कर दी मैंने तो। अरे, जो बात है ही नहीं, वो तम कहण लाग रहे हो, उसने साबित करना ही सही है ना। अर इब मेरी बात दोनों कान खोल के सुन ल्यो। मन्ने ना हमेशा थारी सुनी है, पर इब नहीं। इस घर पे, जमीन जायदाद पे, प्लाट पे सारा मेरा हक सै। मेरा जी करेगा ना, उसके नाम करूंगी। और मैंने ये सारा किमे आज इसका नाम कर दिया है। इसका नाम कर दिया? माँ, के कहण लाग रहे हो? अब फिर आपका तीन बेटे रहे, ये किसका लागेंगे? के करेंगे ये? अच्छा, आज याद आ गई, ये तीनों बेटे मेरे से हैं। उस टाइम कड़े जा रहे थे ये बेटे, जब ये बहुआं मिलके, अरे मेरे तो नहीं कहनी होया करदी, वो सुनाया करदे। हाँ, तो हमने जमीन का लालच तो बड़ा दिख गया, हमने जमीन बेचनी है, हमने यो काम करना है। अरे थारे तो जिब दोष देऊं ना, जिब मेरी औलाद काम की हो, घर का खोटा सिक्का हो, तो दूसरे ने तो के ही दोष देऊं। माँ, फिर हमने तेरे तै के कही है? बेटा, इतना मीठा मीठा ना बोले, जिसा तेरा भीतरले चाल रहा है ना, जो तू इसके कहण पे चाल रहा है, वो सारी बात का मन्ने बेरा है, क्योंकि मन्ने थारी बात सारी सुन ली थी। आई समझ में? तू के सोचा है, इतना मीठा बोलेगा तो मन्ने किसी बात का बेरा कोन्या? अरे थारी चाल तो मैं जिब्बे समझ गई थी, जिब तम आके मीठे मीठे बोले थे। तो माँ, तू करण लाग रही हो, सही करण लाग रही, के हम कित जावांगे, नू बता दे। कोई इसी माँ है के जो अपने बेटे ने घर तै काढ देगी? मैं सूं। ऐसे बेटे कौन से है जो अपनी माँ ने काढ दे? अरे वो दिन भूल गए तम, 9 महीने अपनी कोख में रखा था। अरे तन्ने बेरा है, तासले उठा उठा के थारे ती और बड्डे करे थे मन्ने, यो घर नू ही ना बण्या था। आई समझ में? माँ, जो पीछे हो गया वो गलती माना उसने, पर इब तो नू ना करो म्हारे गैल। बस, इब तो जो करनी थी ना वो हो ली। ना, माँ। अपना बोरिया बिस्तरे बांधो, ना, चालदे बणो। हम कित जावांगे माँ? थारे पैर पकड़ां माँ। क्यों? मन्ने कही थी, मैं कित जाऊंगी, जिब तमने कुकर के सोची। इब इसकी पैरां में गंगा बहण लगी भाई। शायद। गंगा बहण लगी इसके पैरां में। चाचा। चाचा। चाचा कोन्या, बाप सै यो। आई समझ में? माँ, अरे इब नू बता, इस घर तै हम जावां कित? मन्ने बेरा है, जे ये दोनों मन्ने काढे थी, कड़े चली जा, कुलक्षणी, काला मुंह करवा दिया, ये तेरे धोरै आके बैठे हैं। जिब तमने ना पूछी, जिब तमने इन तक कोनी कही रे, कि तम माँ तै नू कुकर बोलण लाग रहे हो, आज मन्ने ब्याह कर लिया, तो थारे इतनी आग लागण लाग रही है। अरे तम जो बोले थे ना, वो सिर्फ इस जमीन पे और प्लाट पे रोला हुआ था, मन्ने उसका टंटा ही खत्म कर दिया, किस्सा ही खत्म। इब चालदे बणो, तमने किमे कोनी सुननी। किसे बात का रोला कोनी हो रही सै माँ, माँ बाबू हो रहे हैं, तम थारे जा। तू तेरी बन्नो लिए तो ये चल जा। फिर माँ मन्ने कित पावे बन्नो इबे? कोनी बन्नो बाण, तू भी जा। उस दिन नू कहता काका के करे से, लिख डाल। हाँ, सबसे बड़ी तो इसे क्या थी। अरे इनकी तो देखी जा, सबसे बड्डा था ना तू, बड्डा था ना, सोची तने। अरे एक पैर तो इणे था, इनका जवाब तो दे सका था, जबान तो थी मुंह में, पर ना, सबसे पहली उंगली तन्ने उठाई थी। मन्ने तेरे ते या उम्मीद कोनी थी बेटा। ये तो चलो इन लुगाइयां के कहण मारे था तू। फिर माँ, इसके चर्चा चाल्या कर देगा मैं। फिर कई बार आंख्यां देखी भी गलत हो जा है। और तमने के देख्या म्हारा, के आके बतलाया करदा वही, तमने बेरा, आज जिस जगह पे तम खड़े हो ना, सबसे पहले तेरे बाप की मदद इसे ने करी थी, ये वो ही आदमी तो सै। माँ, इब तो दिखण लाग रहा है। माँ, हमने बेरा है म्हारे पर गलती हुई है, और तेरे आगे हाथ जोड़ां हां, आगे तै इसी गलती कोनी करां हम। माँ, हम दोनों भी हाथ जोड़ के माफी मांगां, हमारे तै गलती हो रही है, पर थम न्यू चाहो ना कि हम यो घर छोड़ के चले जावां, तो ठीक सै, हम घर छोड़ के चले जावांगे, चाहे कित्ते रहां। ठीक सै माँ। ठीक सै माँ, चलो। राहुल, आजा भाई। अरे डटो भाई, डटो। कोनी जाणा भाई। के रह गया? सुन, रह गया भाई, ये तो हमने एक ड्रामा करया था, तेरी माँ की सेवा करियो। ड्रामा करया था? हाँ, ड्रामा करया तेरा अक्कल लगाण खातर। माँ, के कहण लाग रहा काका? डट जा देवर। हाँ बेटा, तमने के लगा है, मैं यो कदम उठाऊंगी? माँ, इतना विश्वास था आप पर। अगर तम हम ना कोनी कर सको थे आप ये गलती। बेटा, यो विश्वास तम पहला दिखा देंदे ना मेरे पे, तो यो ड्रामा करण की भी जरूरत ना पड़ती। अरे, के कमी छोड़ी थी मन्ने, नू बता। सुनीता, इसकी तो दिक्कत या पहला दिन तै इसी थी, पर मैं अपनी बेटी मान्या करदी तने। अरे, अपने आप तै खुद पे ज्यादा है ना, तेरे पे भरोसा करया करदी, पर तने वो भरोसा तोड़ दिया बेटा। आखिर में हार के मैंने यो फैसला लिया था कि इनका अकल लगाण खातर शायद मन्ने किमे करना पड़ेगा। अरे, तम तो जमीन प्लाट बिकवाण ताईं तैयार हो गए थे, के करदी मैं, नू बताओ मन्ने। काका, मन्ने माफ कर दे, मैं तेरे गलत समझ गया। अरे भाई, तन्ने माफ कर दिया। तम सो धन के लालची, प्लाट के जमीन के लालची, माँ बाप के लालची नहीं सो तम। माँ। तमने चाहिए धन धन। चाचा, म्हारे पर गलती होगी, आगे तै ऐसा काम कोनी करां हम। हाँ माँ। जुकर तू कहेगी ना, उस तरह चालांगे। बेटा, मन्ने थारे पर आज तक कोई जिम्मेदारी थोपी सै, नू बता दो। ना माँ। थम अपनी नींद सोए हो, अपनी नींद उठे हो। मन्ने थारे तै कदे किमे कही है कोन्या कि मेरा इतना भी हक कोनी कि ये बहुआं मेरे सेवा कर दे, मन्ने टाइम पर रोटी चाह पानी दे दे। माँ। अरे मैं तो फिर भी थोड़ा बहुत इनका गेली करवा दिया करदी काम। माँ, आगे ते आपने ना कोई शिकायत का मौका ना देवां। माँ, गलती होगी म्हारे पै, हमने माफ कर दे। बेटा, मेरी मेरी नहीं, मैं तो नू चाहूँ सूं, तम भी देराणी जेठाणी नहीं, दोनों बहना की ढाल रहो। क्योंकि देख, जिस घर में लड़ाई होवे ना, उसमें सुख समृद्धि कदे भी ना आवे, वो घर बैठता ही जा है। हम दोनों ना सगी बाण ते भी बढ़ के रवांगे, कदे लड़ाई ना करां। आगे ए बोड़िया, उरे नै सुनो, जिस घरां माँ बाप हंसते रहेंगे ना, उस घरां भगवान बसाएगा। हाँ। ठीक सै काका, चलो, आज के बाद इनका दांव समझ में आ गई। ईमान। ब्याह सच्ची में था क्या? बावला हो रहा सै के, मैं ब्याह करूंगी? म्हारी ब्याह करने की उम्र सै बेटा।